राम राम जी सभी को। आ गए हैं हम अपने घेर में अपना काम धाम करण। बारिश की वजह तै वैसे चिप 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 बहुत बुरा हाल हो रखा है, और बेचारे इन बेजुबानां का हो तो और भी बुरा हाल है। माखी है, मच्छर है, ये बेचारे दुखी होए रहे हैं। और ऊपर तै इनके आगे फर्राटा और पंखा दोनों लगा कर रख्या करां हम, ताकि इन्हें बेचारां नै ज़्यादा दुखी ना होणा पड़े है। एक बारी आ गई है मेरी शानी बेण की, इनकी एक एक करके दोनों की बेचारां की शानी बेऊंगी, फिर इनके बालकां की शानी बेऊंगी। इस टब का तूड़ा हो गया गिल्ला, मन्नै यो दोनों के में आधा आधा मिला दिया। और यो बोरा रिताया, यो बोरा इसमें कम पड़ गया। दूसरा बोरा लेण मैं अंदर स्टोर के अंदर मैं चली गई थी। उस बोरे में ल्याण में मेरे को बहुत ज़्यादा ही टाइम लग गया, क्योंकि वो बोरे के ऊपर बोरा धर रखा था। इतने हमारे घेर में स्पेस नहीं है कि हम इकट्ठा स्टोर करके तूड़ा रख ले। हम मंगवाया करां टाल पै तै बोरे वाला तूड़ा, तो वे बोरे हमने गैलरी में धर रखे हैं, क्योंकि याड़ै हमारे इसमें जगह नहीं है। हमने एक एक बोरा यहाँ रख लिया करां, पर अभी मैं फ़िलहाल अकेली थी, बालकां का बाबू इब आया नहीं था, मेरे तै बोरा उठणा नहीं था। इस चक्कर में मैं कहा एक टब तूड़ा भर ल्याऊँ, क्योंकि इसमें एक टब की कमी पड़ रही थी। वो बोरा मेरे तै खुल के दिया नहीं, उसनै 1 घंटा लाग गया। पहला कैंची ढूंढे गई, कैंची मन्नै मिली नहीं, फिर लैंग थैंग करके मैंने वो खोला। फिर मैंने देखूँ तो ओहो, मखा मेरा तो फ़ोन भी घणी देर होगी वो रिकॉर्डिंग पे लग रहा है। फिर मखा छोड़ो ना, मैं चलण दो इसनै भी। ये बेचारे नू देखें, अक शानी बेण आई थी, पता ना वा कड़ै गायब होगी। इतनी हाण में मैं उल्टी आ गई हूँ। वो एक टब की कमी थी, वो मैंने डाल दिया, पर एक में घणा हो गया और एक में थोड़ा हो गया। मैंने दोनों का बराबर करके इनकी वो कर लगी। इतनी हाण में इनका बाबू आ गया बालकां का, और यो ले आया अपना स्पीकर, अक अपना फ़ोन दे दे। मखा देख, मेरा तो लाग रहा है रिकॉर्डिंग पे, आप अपना ले आओ, मैं अपने फ़ोन नै बंद ना करूँ। फिर मैं लेण चली गई थी इनकी अंदर स्टोर में तै इनकी फीड, जो कि हम सूखी फीड लेके आया करां, हम लिक्विड फीड ना डालते हैं। ये मैं अपने सूखी फीड लेण चली गई। इतने में ये देखण लगे कि कित तै शुरू करूँ, कित तै ना करूँ। 1 घंटा तो पहले ये नू टाइम पास करेंगे। फिर हमने दोनों, इतनी हाण में या बुआ नै, बुआ मेरा खागी चुन्नी, या इसका रोज का काम है, खा ले बुआ, खा ले, तू मेरी चुन्नी खा ले। या मेरे तै रोज एक थप्पड़ खावै इस चक्कर में। इसनै मौका मिल जा, चाहे मेरी चुन्नी खाणा हो, चाहे मेरा सूट खाणा हो। वैसे क्या करै, नया सूट पहर के तो रील ही बन सकै है। घर का डांगर ढोला का काम तो भाई घर के पुराणे सूट पहर के होवै है। या सारे सूटां का नाश करके धर दे मेरे। इतने मैं शानी बेण लगी, इन्नै मोटा मोटा कूड़ा गोबर तो मैंने सारा उठा के गेर दिया था, पर ये मोटा मोटा अड़ंगा जो कि डंडे वाली झाड़ू तै फटाफट करते हैं, ये अपना इकट्ठा करण लग गए, क्यों इन्नै तसले भर के रखणे मेरे सर पे। इब मैंने गोबर भी गेर के आणा। इतने मैं शानी बेण लगी, इतने ये मोटा मोटा सारा अड़ंगा कूड़ा सब कुछ इकट्ठा करण लाग रहे हैं। वो बाट रह गई थोड़ी सी, ज़्यादा ही सूखा सूखा तूड़ा सा रह गया। मैंने करके एक कटोरा और गिल्ला फिर तूड़ा बेया। देखूँ तो सारा सूट मेरा धोळा हो रहा है। फिर मैं झाड़ पूछ के, पर फिर भी मखा छोड़, भाड़ में जाण दे सूट नै, पहला शानी ए बे लूँ। फिर मैं लग गई अपनी शानी बेण, और इन तै कुछ बात पे मेरी बहस भी चल रही थी। बहस नहीं, हमारी नॉर्मल बातें चल रही थी। सॉरी, मैं बहस का नाम ले रही, वैसे खामखा। नॉर्मल बातें चल रही थी, जो कि मैं रिकॉर्ड पब्लिकली नहीं कर सकती थी। अब मैंने एक एक करके इनकी खोर इनके आगे धर दी। पहला मखा इन बालकां की बारी है, पहले बालकां का काढ़ के धर दूँ। यो बेचारा अर्जुन तो समाई कर लेगा, पर या धेनु तो कती खुट्टे नै पाड़ के धर देगी। इसके के सबर होया करे, या तो सूट नै खाण हो रही, बाट की तो अलग है वो है इसकी। इब इनकी, पहला मैंने इनकी माया की खोर सरका दी, दोनों की, गुलाबो की और सुंदरी की, वे भी दोनों बेचारी बाट देखे हैं। फिर मखा चल भाई, पहला इनका एक पतीला और बाहर रह गया था, मखा वो ला के अब फिर दोनों की आधी आधी करके धर दूँ। इतनी हाण में इनने कटिया तार के धर दिया। और इसके पापा ने मेरा तसला बा दिया। देखो भाई, कोई भी काम होया, दोनों डांगर ढोला का काम होया करे मिल बांट के, तो ये मेरा पूरा साथ देवै अर मैं भी इनका साथ देऊँ। जिब हमारा दोनों का काम होवै अर हम हंस हंस के अपने काम नै करा करें, राजी राजी, मतलब हंस बोल के। इब उन्होंने बोला, पहला दूध काढ़ेगी या गोबर गेर के आओगी? मखा ना, पहला गोबर गेर आवां हैं, मखा तसले खाली हो जाएंगे, क्योंकि हम साइड गोबर नै तसले में इकट्ठा करा करें, साइड में ना करा करें। मैंने करके अपनी चुन्नी चानी ठीक, फिर मां ली। उन्होंने बोला, क्यूकर गेर के आओगी? मैं नू जाके नू गेर के आऊँगी, क्योंकि म्हारा बगड़ हो रहा सारा, है सारा कच्चा, वो कच्चे में रिपटन कर रहा है। देखो मैं क्यूकर डर डर के लिकड़न लाग रही हूँ, मखा आड़े गधाका लाग जागा। इतनी हाण में फिर इन्हें झाड़ू उठा ली। इब ये दूसरे तसले नै भी पूरा भर के छोड़ेंगे। वो भी बारिश के टाइम में वैसे भी बहुत ज़्यादा चिप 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 गर्मी हो रही है, कति दुखी हो रही है बेचारे ये, और अड़ंगा भी ज़्यादा हो जाए, क्योंकि दिन रात भी ये अंदर ए बंद रहे हैं। तो इस चक्कर में हमने एक आदमी नै झाड़ू लेके इनके पीछे खड़ा ही रहना पड़ा है। और खड़े रह जां, सफाई कर लें तो ठीक है, वरना बेचारे ये भी दुखी है, इनकी गेल्यां फिर हम भी दुखी हैं। इब झाड़ू तै सारा डंगा इकट्ठा करके ये सारे तसले ने भर देंगे। फिर मैं दोबारा एक चक्कर और भाज के, मैंने बाहर पास में गेर कै आणा रह है, मैं साइड फैड़ गेर आऊँगी। इतने एक गेर कै आऊँगी, इतने दूसरा इन्हें इकट्ठा कर दिया। इन्हें फट्टी वट्टियां तै ठा कै कती इसा कर देंगे, अड़ै कती माड़ी सी किरक भी ना छोड़े यो। खुरच खुरच कै सारे तसले ने मेरे ने ठाडा भर देंगे। और फिर न्यू कह देगा, "ओहो, ये तो घणा भारा हो गया।" इन्हें पूरा भर के इब लाग जांगे ये अपने गाय कै खुरेरा फेरण, क्योंकि बेचारी नहाती तो है ना। इतने हाण में मैं एक तसले ने भाज के पटकाई, मखा ठवा दे दूसरा भी, न्यू बोला, "ले दूसरे में घाल दूँ बड्डे तसले में।" मखा, "ना, रहण दे तू।" न्यू बोला, "ना, यो रहण दे, तो चल इसने ठा लेते हैं।" मैं इन्हें ठा के दूसरे ने पटकान लगी, फिर इसने झाड़ू उठा ली। इब अपने यो इसने करके और आराम तै अपने पशुआं का, भाई, पहला हाथ फेरेंगे, फिर खुरेरा फेरेंगे, क्योंकि इनने भी नहाना तो इनका होता नहीं, तो इन बेचारों की भी तो ड्राई क्लीन चाहिए ना इनने। तो इतने मैं घेर में दूसरा गोबर चक्कर लगा के आई, इतने इनकी अपने डांगरां की लाग गे ड्राई क्लीन करण, और इस काली शर्ट ने बिल्कुल धोली कर लेंगे बालां तै कती, जो कि लिकड़ के भी ना देख के देते कती, धोते वक्त भी ना निकलते ये बाल। एक एक करके ये दोनों का खुरेरा फेर के आता है, फिर खुद भी झाड़न लग रहे हैं अपने। देख ली, सारी शर्ट सफ़ेद हो रही है, आके मैं भी कहूँ टोकूंगी। इब ये दोनों के लाग गे, उसका फेरा जिब यां ने सोचा पहला मेरा कर, देखो कर नाड़ मार लग रही है, पहला मैंने कर दे, इसने छोड़ दे तू। यो भी एक बै इसका करेगा, एक बै इसका करेगा, इन दोनों का है खुरेरे का टाइम, फिर ये किते दूध दाध देवेंगी। इन दोनों का खुरेरा मार के कती सारी चकाचक करके फिर बारी आ जाएगी म्हारी दूध काढ़ण की। इतनी हाण में मैं दूसरा तसला गोबर का गेर कै आकर अपने दूध की बाल्टी भी ले आई हूँ। और इतनी हाण में मेरे पसीना पसीना हो गया। मखा, "ओहो," मखा, "मर गई मैं तो गर्मी में कती।" और मैं देखण लाग रही हूँ, मखा, "कर ली ना सारी शर्ट धोली कती?" न्यू बोला, "कोई बात ना, ये तो होएगी।" अभी पशुओं का काम करे तो कपड़े देखे भी नहीं जाते, सही बताऊँ तो, क्योंकि या तो कपड़े ने देख लो या अपना काम कर लो, एक काम होगा। इस चक्कर में यो भी चले है। इब ये धो के अपने हाथ पैर फिर लगेंगे इब हम अपने दूध दाध के। पहला दिखाऊंगा मैंने तो पानी, तो ये पानी की बारिश की बाल्टी थी, पहले इस बाल्टी ने खाली करने चले गए। अक भई गंदी बाल्टी पानी में जो काई सी लगी रहे ना या बारिश का पानी हो, ये पी के भी ना देती हैं। इस चक्कर में इब ये दोबारा टूटी बाल्टी ने साफ करके और नाली लगा देंगे। और मैं खड़ी हो गई हूँ इतने उनके फर्राटे के आगे हवा लेण ताईं। पर न्यू बोला, "फर्राटे के आगे मत खड़ी हो, बाहर जा और टूटी के धोरै खड़ी हो जा, जिब मैं रुक्का मारूँ तो टूटी ने बंद कर दिए।" अर मैं कहूँ थी, "ये पानी ना पीवेंगी," पर ना, तिसाई हैं, तिसाई हैं। इब न्यू बोला, "कर दे बंद, कोना पीती है पानी।" मखा, "मन्ने तो बेरा था, इन्हें पानी कोना पीना।" बालकां तै भी दिखाया पानी, पर बालकां ने भी ना पिया। फिर हम लाग गए अपने दूध दाध की तैयारी में करण। अक चल ठा ले अपने अस्त्र शस्त्र और काढ़ें अपना दूध। इतने अपने दूध की तैयारी करी। या गाय खड़ी हो जा थोड़ी उल्टी साइड, और उल्टी साइड में दूध लिकड़ के देता कोना। इतने गाय ने ये सेट कर लगे, या फिर भी ना सरकी। या हमने दोनों ने सेट करके, मखा चल तू इतने देर नैणा वैणा ढूंढ, इतने मैं एक बै के बाछड़े ने खोल दूँ हूँ। बाछड़ा खोल के मैं ठा लाई पहले अपना फ़ोन, क्योंकि मेरा फ़ोन धरा था बाहर। मखा बारिश आ गई तो मेरा फ़ोन भी भीज जाएगा। फिर मैं अपने फ़ोन ने सेट कर लागी, फ़ोन सेट करके और इनने बाछड़ा साइड में बांध दिया। मैं लागी अपना नैणा दैणा बांध के, क्योंकि यो काम है मेरा, नैणे मन्ने बांधना है और दूध भी मन्ने काढ़ना है। मैं अपने लागी अपने नैणा बांध के और अपने बैठ गई थी दूध काढ़ण। मेरी पाटड़ी पे मैंने फ़ोन धर रखा था, इब न्यू बोले पाटड़ी, मखा पाटड़ी पे तो मेरा फ़ोन धरा है। न्यू बोला, "रुक जा, मैं लेके आऊँ तेरे तै दूसरी पाटड़ी ढूंढ के, क्योंकि बिना पाटड़ी के मेरे तै बैठा भी नहीं जाता है।" इनने दूसरी पाटड़ी लाकर मेरे तै दे दिया, न्यू बोला, "ले, विराजमान हो जा रे, काढ़ तू म्हारा दूध।" दूध ये भी काढ़ ले हैं, पर इन तै भी भाई कम लिकड़्या करे दूध। दूध ज़्यादातर मैं ही काढ़ूँ, ये काढ़ भी ले हैं, पर बेरा ना कुदा दे है या इस तै गाय दूध चढ़ा ले है। फिर मैंने दूध काढ़ा, दूध काढ़ते काढ़ते हम बात चल रही थी, बात करने लग रहे थे अपनी। हमने अपनी एक गाय दे रखी है गाँव में, गोरा, उसका नाम हमने गोरा धर रखा था। ओहो, आजा कैमरे के आगे जा बुआ तू भी। इसने भी कति नू रहा कि पहला मैं ही फोटो खिंचवा लूँ। कति मेरे और इसके कैमरे की दुश्मनी रख रखा है या सुंदरी ने कति। फिर हम दूध काढ़ के आज हमने जाना है अपनी गोरा रानी ते मिलण, क्योंकि उसकी डिलीवरी होने वाली है आजकल में, और जिस दिन तै हमने दी है हम उसते मिल के भी नहीं आए थे। तो हम उसते वही बात करने लग रहे थे कि मैं सैट फैट दूध काढ़ लूँ हूँ, फिर चल रहे हैं दोनों अपने गोरा रानी ते आज मिल के आऊँगे। इस चक्कर में मैं वो थोड़ा सा स्पीड तै दूध काढण लाग रही हूँ। फिर बैठे बैठे हम बात करण लगे, बोला, "ला मैं काढूँ।" मका बस रहण दे, तन्नै काढा अर हमनै दूध पिया। मका तेरे तै दूध लिकड़ै कोना, लिकड़ै, बैठ भी गा तो या बेचारी चढ़ा जाएगी दूध नै, यो कति स्लो स्लो काढ्या करै। हमारी वे ऐसी मजाक की बातें चल रही थी इस टाइम पे। इब हमनै दूध दाध खींच खाच के कति, यो मन्नै थोड़ी सी फास्ट फॉरवर्ड कर रखी है। मैं इतना स्पीड तै दूध भी ना काढती हूँ, मैं भी थोड़ा सा स्लो ही दूध काढ्या करूँ। पर या बेचारी लात बिठा दे, कभी इसका मन्नै डर भी लागै। मका कदे दूध की बाल्टी में लात ना धर दे, दे दे इसी नै। मेरी गैल कई बार हो रखी है, जब दूध पूरा लिकड़ जाया करै ना, जिब माड़ी सी चुलकी रह जा उस दूध में, बाल्टी पे इसी लात मारेगी, मेरा सारा दूध थान में जा। फिर मैं न्यू कहूँगी, "ओहो, कच्चा लालच चेत जा कति, काढ़ कूढ़ के नै फरामूंगी।" इब मन्नै मका ले बेवड़ा नैणा वैणा खोल दिया, इन्नै ठा के पाटड़ी हटा दी। एक 5 मिनट में सारा काम हो गया। बाछड़े नै पीछे हम कम लगाया करै, इब इन्नै बांध दिया उस साइड में। साइड में बांधण के बाद इब बारी है हमारी दूसरी गाय की, जो कि म्हारे तै दूध देती नहीं, क्योंकि उसका हो गया तकरीबन 6 मंथ कंप्लीट। उस सातवें में वो म्हारै लात घूंसे इस चक्कर में।